तो एगो कटनी वाला गीत हो जाए हो जाएगा। सही बात है। मेहरारू सुतल भी हाँ पलंग पर मरद जगावत है। हाँ भोर हो गइल बा। हाँ सारा लोग अपना अपना खेत में चल गइल बा। अब मर्दा कहता के टिंको के माई रे चिरकना का माई उठ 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 अरे उठ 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 ना रे ओए उठिए मूलचंद जी उठ ना रे पगली। हाँ उठ उठना रे उठा बड़ी परलाया उठ। इतना न चल जो भोर हो गल मार मैदान करे जाला तो इतना न खा हाथ ना सुतल जाला। खइला के मारे एकरा आंगी लगा। चलो धनिया चलो चलो गेहूं काटे आवल जाओ। हाँ गेहूं काट के खेत में से घेवर में धरा जाई एकरा हो जाई तो हमन ये खातिर ठीक रही साल भर के अन हो। चलो काट लिया जाओ। चल पुरवाइयो बहता है यही से रउआ सुबह सुबह उठ के जगाओ तनी का हमरा के। हम ना जाएम गेहूं काटे। काहे ना जेबे तो तोर बाबू देले बने। गेहूं काटे ना चलबे। हां ना जाई ओल नोच जाई। हम अकेले कितना काटो। हां चलो चल चल चलो गेहूं काट लिया जाओ। हां दोनों आदमी मिलके काट ली। पटीदार लोग सूत के खाई और हम जाए गेहूं काटे। हम तो ना जाएम गेहूं काटे। हां उ तो पटीदार काट के हाथ धइले बा एकरा। अरे पटीदार के बात छोड़ा ना। पटीदार हो हां बड़ भाई हमें हमें बड़ भौजाई ही हो। इयो सुतत ना तो सुतत दो सुते दो खात तो खाए दो। खा दो हम लक्ष्मण हई उ राम हो लाम है लाम तो सुते दो। हमनी के काम बा भाई भौजाई के सेवा कर। चलो धनिया हां चलो गेहूं काट लिया जाओ। चलो हां हमनियो हम ना जाएम। चल ना एगो गैरा ला खेतवा तले काटो ना जेबे गेहूं ना कटबू। ना ई खाली मूलचंद जी के फेर में हम दिया। तो ना जाएम। हम नैहर में कहियो गेहूं काटले ही नहीं थे। आ काल के हम फेशियल कराइले बनी। अच्छा। हम जाई गेहूं काटे। कहियो हंसुआ के मुठारा नहीं धइले। नैहर में गेहूं नहीं कट लेते जना कटबे। बोल नैहर में ना खूब कटले। आज ले तहर बाबूजी राजा रहले तो तरह से ना कटवाले। आज हे गरीब के घर में आइल बाड़ू। आइल बाड़ू चलो धनिया चलो चल यहाँ तक टूर हल सुनी चलो गेहूं काट लिया जाओ। चलो चलो टूट ना हल कटबू तो खइबू रउआ तो खाली गेहूं काटे के फेर में बनी। रात भर पेट इतना दुखाइल बा काहे रे कि हम पेट के दर्द के मारे सुतले ही नहीं खी। और रउआ खाली उठ के चल गेहूं काटे ई नहीं की कहत कि टिंकुआ के मम्मी चल तहरा दवाई किन देता नहीं। ओहो। रउआ खाली काम से मतलब बा। रे रे तो रात भर तो हम छत पर मुसरदानी में सुत रहनी है। तोर आज पेट में मोला दर्द खो। केना हो गइल लग रे। तारा के पूछत है। सुतीक्षण भैया अरे गांव में केहू मवेशी डॉक्टर बा। हां उनका से कह के एगो तने करके सुई दिवा दिहले तक दुगो हां वो ना तो कहतिया कि अभी हम जाइब नहीं गेहूं काट खेत में कालिए से दौड़ब। अरे कालिए से दौड़ब भइल बा हमरा पेट में कालिए से दौड़ब। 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 अभी हम जाइब नहीं गेहूं काट खेत में कालिए से दौड़ब। अभी हम जाइब नहीं गेहूं काट खेत में कालिए से दौड़ब। भइल बा हमरा पेट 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 में गोरी काकी है मेरा बहो प्यार वाली बात हो चलो। गोरी काकी है मेरा बहो प्यार वाली बात हो चलो। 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 गोरी काकी है मेरा बहो प्यार वाली बात हो चलो। गोरी काकी है मेरा बहो प्यार वाली बात। भइल बा हमरा पेट में कालिए से दौड़ब। भइल बा हमरा पेट में कालिए से दौड़ब। कते के ना जाब गेहूं काटे। हां ई दर्द दर्द तोहरे चलते भइल बा। अरे मनुआ न बात पिया कोई बोल जोरी गया वाला जोरी है गया वाला जोरी। मनुआ न बात पिया कोई बोल जोरी गया वाला जोरी है गया वाला जोरी। मनुआ न बात पिया कोई बोल जोरी जोरी अधके कवारी दही
दिया बिहुआ मपोरी धनिया कबार दिया बिहुआ मपोरी धनिया कबार दिया बिहुआ मपोरी तो झूठ है झुराई गौआ साड़ी के प्लेट में काली से दौरत अरे झूठ है झुराई गौआ साड़ी के प्लेट में काली से दौरत भइल बा हमरा पेट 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 में काली से दौरत अरे बाप रे बाप राजा राम भाई जन जब नाच देता रहे अरे बाप ई जवानी में का कइले हुई रे दादा हमरा समझ में नहीं ख्याल गो छारदा वाली टॉप गोले चाचा कहतिया कि बहे पुरवाई राजा दे हलसियाता बहे पुरवाई राजा दे हलसियाता बहे पुरवाई राजा दे हलसियाता आ हंसुआ धराई कैसे मुट्ठी ना बनाता हंसुआ धराई कैसे मुट्ठी ना बनाता जाए दो चलो गहुआ काट लिया जाओ सुन ली बोला कहा तनी एक बार कौन है कि नैहर में केहू कहियो गेहूं नहीं की काट ले सबसे बड़ा बात तो हमारा हंसुए धरे ना आवेला कहियो नहीं खिस धइले हंसुआ धरे कल्लूर ना होला धराई मुट्ठी में करा के धर देख तो धली हल जाला देख नरम बाकी टाइट बा देख आगे पीछे कोई जाला ए हेने देख हंसुआ अरे तो एक घड़ी तो मशीन आ गल मशीनों से काम हो जाता मशीनों से काम हो जाता है हां कोना भी विदेश में चलता ए बाबूआ बहे पुरवाई राजा दे हलसियाता हंसुआ धराई कैसे मुट्ठी ना बनाता कटनी करावे अभी अरे 2-4 दिन लेट में कालुए से दौरत अरे कालुए से दौरत भइल बा हमरा पेट में कालुए से दौरत भइल बा हमरा पेट में कालुए से दौरत भइल बा हमरा पेट में कालुए से दौरत अब तने 5 मिनट कथा शुरू कैले बड़े हमर भाई